जकरा दिल में बाबा घिस्यावन जी के सुरूर होई दर्शन जरूर होई हो। जकरा दिल में बाबा घिस्यावन जी के सुरूर होई दर्शन जरूर होई हो। जे भी चल के द्वारे जाई उहे मंजूर होई दर्शन जरूर होई हो। जकरा दिल में बाबा घिस्यावन जी के सुरूर होई दर्शन जरूर होई हो। बड़े दानीदार हमें बाबा प्रेमदास हो। सबके हुआवे लाया जी हिनके ही पास हो। बड़े दानीदार हमें बाबा प्रेमदास हो। सबके हुआवे लाया जी हिनके ही पास हो। जिस श्रद्धा भाव से मन में जिस श्रद्धा भाव से मन में भक्ति करे के लूर होई दर्शन जरूर होई हो। अजे भी चल के द्वारे आई हुए मंजूर होई दर्शन जरूर होई हो। जे भी आवे इनके द्वारे चाहे वो मजबूर हो जाला पल में यहाँ सबके दुखवा दूर हो। जे भी आवे इनके द्वारे चाहे वो मजबूर हो जाला पल में यहाँ सबके दुखवा दूर हो। पंकज उदय भानजे मंगी है मन्नत पूर होई दर्शन जरूर होई हो। जे भी चल के द्वारे आई हुए मंजूर होई दर्शन जरूर होई हो।